सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज जेठ पुनिया है, संत कबीर दास के जयंती, उनका सत सत नमन। दुनिया भर में पाकिस्तान के पोल खोले के वापस देश लौटे वाला प्रतिनिधि सभा से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन भेंट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज पटना में डबल डेकर रोड के करतन उद्घाटन। संयुक्त राष्ट्र संघ के एगो रिपोर्ट मुताबिक ई बच्छर भारत के आबादी 1.46 करोड़ हो जाए। अब एक मतदान केंद्र पर मतदाता की संख्या 1200 तक रह सके है। अंतरिक्ष में आज प्रवेश कर सकत भारत के शुभांशु शुक्ला। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के 78वां जन्मदिन आज। ई अवसर पर 78 पाउंड के केक काटे के है योजना। 4 गो लइकन के साथे ट्रेन के आगे कुदल जमुई के एगो युवक, 5 के हो गए मौत। मुर्गा पार्टी करे वाला झाली विद्यालय कैमूर के प्रधानाध्यापक समेत 8 शिक्षक के निलंबित कर देवल गेल। साथे साथे ई सभे पर प्रपत्र का भी गठित कर गेल है। गोलीबारी में ऑस्ट्रिया के एगो स्कूल में 10 लइकन के मौत हो गई। हमलावर के भी पुलिस मार गिरौलक। अमेरिका के लॉस एंजल्स में अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप 2000 अतिरिक्त नेशनल गार्ड उतारलन, बाकी अभियो मामला शांत न होल है। दुबई में आईएसआईएस के 9 गो आतंकी के फांसी दे दिल गए। रूस यूक्रेन के 2 गो शहर पर ड्रोन और मिसाइल से कैलक हमला। जदयू नेता अरविंद कुमार वर्मा के माए गुलाबी देवी के मनावल गेल कुजापी में श्रद्धांजलि सभा, जेकरा में पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी समेत कैकन नेता और समाज सेवी होलन शामिल। गया संग्रहालय के देल जाए नया लुक, इपर 2 करोड़ रुपया खर्च होए। लगतरिये तीसरा दिन गया जी के पारा 40 डिग्री के पार रहल। गया के जिलाधिकारी नगर प्रखंड के कैलन औचक निरीक्षण, बेसी करके कर्मी गायब मिलन। 12 चट्टी के काहू दाग से 195 पेटी पुलिस दारू बरामद गए। कुख्यात नक्सली आशीष टाइगर के पुलिस कैलक गिरफ्तार। गुरुआ हाई स्कूल के मैदान में खेल मैदान के उद्घाटन कैलन गुरुआ के विधायक। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूटीसी के फाइनल मुकाबला आज से ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका के बीच होए। जे टीम जीतत वो दुनिया के टेस्ट के सर्वश्रेष्ठ टीम होए। वेस्ट इंडीज के निकोलस पूरन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से ले लेलन संन्यास। भारत के रोहन बोपन्ना टॉप 50 से बाहर हो गलन। गर्मी बहुत है, पारा 40 डिग्री के पार है, गर्मी से बचती। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।